ॐ श्री परमात्मने नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्हिताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं। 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 गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं।
पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कवि
कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं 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 कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम्
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं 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 नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कबीरजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं
कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं
उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बोफलचारुभक्षणम् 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 उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्।